बयरा जे दिन को थोरे मात्र हरिंकर नाम को गायन करे नाही अच्छा हरिंकर सेवा करे नाही हां हां सेई मनीष ऊपर केबे हेले हरिंकर आशीर्वाद रहिबो नाही एई परी लोक को जेते भागवतर कथा कहिबो हां हां ताको जमार भल लागिबो नाही अथवा से सुनिबो नाही आज्ञा हां हो तेणु करी ओडिया भागवत गीतार हरि पदे आसीबो आज्ञा कोन आसीबो लागिथिबो हां अरे मोर भगत मोर मित्र अरे से करे जगत पवित्र गोविंद